तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के पी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बिल्कुल हिट मेटर बिल्कुल नया कंपोजिशन पारिवारिक सॉन्ग, एकदम पारिवारिक सॉन्ग बा भजन। उम्मीद करते हैं रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना मार्केट में ही बाज जाई। बिल्कुल पारिवारिक सॉन्ग बा। तो चलिए रउआ सबसे एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत और रउआ बढ़िया से गायकी नहीं कर पाओ, अगर हमारा चैनल पे आ गई बनी तो रउआ सबके निराश पिला के जरूरत नहीं है। रउआ चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। ऐसे रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होखे या भोजपुरी होखे, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लयदारी, झलकुटन या विवाह गीत या निर्गुण या पूर्वी, हर एक प्रकार के सॉन्ग रउआ के हमारा चैनल से बिल्कुल उचित चार्ज में मिली। तो चलिए देर ना करते हुए आज की मैटर देखल जाए कैसन बा, के तरह से गावक बा, का लय बा, का एकर धुन बा, रउआ सबके हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा। कि लागता मेटक गइल हाथ के लकीर हो, कैसन बनावला ऊपर वाला तकदीर हो, खेला बतहरो अजीब हो, ए कहीं रे कोखिया से दुई गो भैयावा, बनवल अमीर कहे गरीब हो। कि लागत में टहकी गइल हाथ के लकीर हो, कैसन बनवल ऊपर वाला तकदीर हो, खेला बतहरो अजीब हो, ए कहीं रे कोखिया से दुई गो भैयावा, बनवल अमीर कहे गरीब हो। तो उम्मीद करते हैं मैटर रउआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवाओ चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज में फुल गाना मिल जाए। इससे पहले कहब रउआ सबसे कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भी क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गाना गावेला तो ही ना, रउआ सबके खाली समझा सकिले, बता सकिले। हम तो सिंगर तो है ना, रउआ सबके खाली समझा सकिले, बता सकिले। तब मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, कुछ नया धुन लेके, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए अनुमति चाहते नहीं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।